cartoons. लंबू और टिंकू छत पर बैठ के एक दूसरा के साथे हंसी मजाक करत रहे। तोहरा पता बा टिंकू, तोहार हाइट इतना कम काहे बा और हम इतना ज्यादा लंबा काहे हई? काहे? काहे कि हमार माई बाबू हमरा के बॉर्नविटा पियावत रहनी। अरे हद बा, तू ही हंसा ऐसन बोरिंग सा जोक पे। अच्छा बाबा सॉरी। अरे टिंकू यार सुना ना, ईद आए वाला बा, कुछ बिरयानी रवानी के बंदोबस्त करा ना। जब देखा खाए पिए के ही पड़ल रहेला, तोहरा वैसे भी 2 कुंटल बिरयानी लागी। तोहरा के तो पता बा ना, हमार पेट में राक्षस बैठल बा, ओकरा के हर वक्त कुछ ना कुछ खाए के ही चाहिए। अब जल्दी से बतावा का प्लान बा? वैसे मोहम्मद भैया ईद पार्टी रखले बाड़े और हमरा के बुलौले भी बाड़े, तू साथ चला। अरे गजब, पिछला साल कितना मजा आयल रहे ईद पार्टी में। हाँ, इहो बार तैयारी कला, दोनों खूब नाचल जाई, गायल जाई, खायल जाई, पियल जाई, एंजॉय करल जाई। ईद के दिन आ जावेला और दोनों लंबा कुर्ता पहन के ईद के पार्टी में चलल जात रहे। लंबू सबके नमस्ते करे लगेला। अबे लंबू, मरवई बा तू। नमस्ते ना, झुक के सबके सलाम करा। कितनी बार तोहरा के अदब सिखावे के पड़ी हमरा के उर्दू में। बोला सलाम वालेकुम। अरे भूल ही गए रहनी हम तो, लेकिन ज्यादा झुकब ना तो कुर्ता फाट जाई। वैसे भी हमार साइज के कुछ न मिलेला। तू कब्बो न सुधरबा। कितनी बार बोलले बानी कि तोरा साइज के कुछ रेडीमेड ना मिलेला, तोरा सिलवा लेहल करा। लेकिन बस उहे रेडीमेड कपड़ा खरीदेला और तोरा साइज में मिलबे ना करेला। भगवान हमरा के जब सामू जैसन बनौले बाड़े तो हम का करी? लंबू झुक के सबके सलाम वालेकुम करे लागल। सलाम वालेकुम भाई, ईद मुबारक होके। लंबू एकदम से नीचे झुक के अकरम के गले लगा लेहलस। थोड़ा ही देर में सब लोग लाइन में बैठ के खाना खाए लागल। हमहू खाना खाए बैठ जाई का? ना, पहले बाकी लोगन के तो खिला दा। ठीक बा बाबा, आँख मत दिखाओ हमरा के। ठीक बा, चला सबके पहले खिला दी। थोड़ा देर में सब लाइन से बैठ जावेला। लंबू और टिंगू सबके खाना खिलावे लागल। कितना अच्छा खुशबू आ रहा बा। बस तू इहे सब करा। अरे अब नाक थोड़ी बंद कर सकेनी। पीछे से माइक पर अनाउंसमेंट होवे लागल। थोड़ा ही देर में सब लोग हॉल में इकट्ठा हो जाई। कव्वाली नाइट शुरू होके वाला बा। ई बार हमने तय कैले बानी कि बेस्ट डांसर और सिंगर के अवार्ड देव, साथ ही 10,000 रुपया के इनाम भी। ये सुनत ही लंबू के कान खड़ा हो गई। अरे टिंगू, 10,000 रुपया? हाँ सुननी हम, लेकिन ओकरा खातिर नाचे और गाय भी आवे के चाहिए। पर तोहरा के तो कुछो ना आवेला। तू ना बस हर बात पे हमरा के डिमोटिवेट करेला, ऐसा थोड़ी चलेला। आज अगर तोहरा के जीत के बता दी त तू और डांस शर्त लगा ला फिर। बहुत हंसा तारा ना हमरा पे। आज हम ही इनाम जीत के दिखाई। ठीक बा, मान लेनी तहार शर्त। अगर तू जीत गया तो 5,000 रुपया हमरा तरफ से भी। थोड़ा ही देर में कव्वाली शुरू हो जावेला। ओ हमर जहर जफी, तोरा मालूम नखे, तू अब तक बाड़ू हंसी और हम जवान। लंबू भी भाग के कपड़ा बदले चल गईलस। अरे ई लंबू एकदम से कहाँ गायब हो गई? अब वहीं तो यही रहल। तबे मोहम्मद के आवाज आवेला। अरे टिंकू भाई, आप बैठी ना, आपको का खाना खिला देता नहीं। वैसे भी सब लोग खाना खा ले बड़े। आपके साथ वो लंबू भाई रहले ना, वो कहाँ बड़े? पता ना, अब वहीं तो यही रहल। तभी पीछे से कव्वाली की आवाज आवे लागल। पर्दा बा पर्दा, पर्दा के पीछे पर्दा नशीबा। बहुत जोर जोर से ताली के आवाज आवे लागल। मोहम्मद हॉल के तरफ चले लागल। टिंकू भी खाना खा के वहाँ पहुँच गई। अरे ई इतना लंबा मोहतरमा के बड़ी, बाप रे। लेकिन कमर का शानदार हिला रहल बड़ी। सब लोग कितना आनंद ले रहल बड़े। तबे मोहम्मद जोश जोश में स्टेज पर पहुँच गईले और वो औरत के साथ नाचे लागल। पूरा स्टेज पे सब जोर जोर से हुडिंग करे लागल।
अरे लंबू केने मर गई। एक तरफ तो कहत रहा कि बहुत जोर से भूख लागल बा और दूसरी तरफ गायब हो गइल बा। तीसरा कव्वाली शुरू हो गई। हमका जिंदा रहाए दा ए हुस्न वालन। लंबी औरत जोर जोर से कूद कूद के नाचे लागल। तब एगो संतरा नीचे गिर गईल। टिंगू के नजर ऊपर चल गईल। अरे ई त लंबू हा। हे भगवान, ई तो शर्त जीते के बाद कहले रहल। लेकिन लंबू अपन मस्ती में जोर जोर से नाचत रहे। मोहम्मद टिंगू के पास आवेला। टिंगू भाई आज ईद बा, आपसे कुछ मांगब त आप हमरा के दी। कैसन बात करतानी भाई, आप बोली बस। ओ जौन लंबी लेकी नाच रहल बना, ओ हमरा के पहला ही नजर में पसंद आ गइल बा। हमार ओकरा से बात चलवाई ना। ये सुनत ही टिंगू जोर जोर से हंसे लागल। आप हंसत कहे बड़े भाईजान? और ना, हम बस सोचत रहनी तोहरा खातिर तब बहुत लंबा बाड़ी ना हो। अरे मोहब्बत ई सब थोड़ी देखेला भाईजान, वो कितना सुंदर बाड़ी। ठीक बा भाई, ई मोहब्बत के अंजाम तक पहुंचा दे। अब टिंगू मन में खूब हंसे लागल। असली मजा तो अब आई जब लंबू के पीछे मोहम्मद पड़ी। हमरा से शर्त हार जेवा लंबू। टिंगू गाना खत्म होखला पर लंबू के पास चल गई। का रे टिंगू, हम कहले रहनी ना कि हम ही जीतब। हाँ बाबा हाँ, कितना जोरदार नाचेला तू। आज तू जितला और हम हार गए नहीं। अच्छा, तोहरा खातिर एगो फोन बा, ऊ तोहरा के इनाम देहल चाहेला। ओ बाबा की केहर बाऊ? ऊ टेंट के पीछे खड़ा बा, वही जे जज भी बा, ऊ तोहरा के जितवा दी। लंबू टेंट के पीछे चल गई, जहाँ मोहम्मद बुके लेके खड़ा रहे। मोहतरमा, आप कितना सुंदर बनी, कितना अच्छा नाचेली आप। आप ही बुके के साथ हमार दिल भी रख ली। आप तक कयामत ढा देनी आज। हुस्ने मलिका, का आप हमारा से निकाह करी हैं? ये सुनत ही लंबू के पैर तले जमीन खिसक गई। ये सब कहा, ये जरूर टिंगू के ही चाल हुई। लेकिन ये आशिकी के का करब हम? अगर सच बोल देनी तो इनाम न मिले हमरा के। तबे मोहम्मद ओकर हाथ पकड़ के कहे लागल। मोहतरमा, हम आपके बहुत खुश रखब। हम दोनों के दुगो बच्चा भी होखी। ये सुनती लंबू हाथ छुड़ा के तेजी से भागे लागल। मोहम्मद के कुछ समझ में ना आइल और वो लंबू के पीछे भागे लागल। हुआ टिंगू दूर से सब कुछ देख के खूब हंसे लागल। हुस्ने मल्लिका।